होवे है, लेकिन अब स्वाद भी आ रहा है। मन्ने पहला दुख होया था सुन के, जब लोगां के मुंह तै सुनी थी। कल ला लियो, कोई भी कुछ कर सके है, किसे तै नू जज नहीं। हेलो जी, राम राम भाई सारा ना जोड़ के, और एक बार फिर तै स्वागत है आप सबका मेरी एक और न्यू वीडियो में। जो भी मेरे चैनल पे नया जुड़ा है, प्लीज चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो, लाइक करा करो, शेयर करा करो, ताकि थोड़ी और आगे बढ़ने की कोशिश मिले। तो दोपहर की भाई सही कड़कती दोपहरी हो रही है, 4 बजे। अरे इब जाणा है लेक्चर में। क्यां का लेक्चर भाई, इसा लेक्चर सुन के आवांगे गर्मी में। अरे भाभी का भी रोणा पड़ा, बेचारा सुत्या था सही, के करा भाई, ले जाणा पड़ेगा। चौधरी साहब ने अपनी ड्यूटी पर जाणा, हमने अपनी पर जाणा पड़ेगा। तो आज तो हमारे भी 4 बजे लात लगी, 4 बजे का टाइम है। कौन सा लेक्चर सीख के आए, आगे बताऊंगी जरूर। अरे भाभी होण लग रहा रेडी, इसका पिताश्री करे देखो। लो भाई, म्हारे तो बटेऊ तैयार कोनी हो, इसका फैशन ही इतने ही छोरे के। यो इसको मैं बात दी मको गाल। रोंदड़ा, रो क्यों है? राम राम कर दे दोस्तां ने। करिए भाई, बात दी खातर रो था भी, राम राम भी करिए बेटी। ए पूछी करे कोनी, मैं जी पूछी कोनी करे क्या? ठीक है, तो मैं तेरी मम्मी भी कोनी। अर किते जाणा हो भाई, ओड़ा श्रृंगार तो हो कोनी। कै नेल पेंट ली बैठी हूँ, कौन सी लगाऊं, नू सोच रही हूँ। अरे इतना मेरा टाइम में हो जाए, मैं शायद बिना नेल पेंट का जाऊँ, फिर भी इतनी देर हुई भी ना, मेरे पास सेलेक्ट नहीं हुआ है। अरे इतना मेरा हो जाए टाइम, 4 बजे जाणा है जाणा, तो देखती हूँ कौन सी लगाऊं। ल्यो जी, छोरी का श्रृंगार इसका तो भाई। ये बता, ये बता। तैयार होणा तो के है, इतनी देर में आदमी के बेरा कित जाके उल्टा आ जा। अरे इस पर तैयार भी ना होया जा रहे। बताओ, मुंह देख के स्वाद करके तो नील पेंट लावा है। स्वाद सही है। बता, छोरा ने भी तैयार कर दिया। करोगे, करना पड़ेगा छोरा, हेल्प तो करेगा, धर्मपत्नी हूँ आपके साथ। अरे तो एक के टाइप की लगाओगी, चेंज भी तो कर ले। हाँ, ये तो 70 डाल के लाऊंगी। तो ये क्यों धरे बैठी, देखिए, वो कै डाल की तो नील पेंट धर रही है, बोले के 70 डाल के लाऊंगी। ला के तो देख एक बार। अरे तो ला के देख ले। ऊपर को कौन लग गया होगा तेरे? बताओ, धर ली इतनी, लाणी बोले एक। श्रृंगार। श्रृंगार तो लुगाइयां ने भाई होए चल लिया, और के। इब्बे गिल्ली है वा। अरे एक छोड़ के एक लाया करें। आप तो बोले इतनी मेरा मट करवा दिया ना। मैं सोचा ऊपर पाछे बैठ लूं। करवा दिया ना से। यो टपक गया चादर पर। कौन सी? गीत गाणा भी शुरू कर दिया नील पेंट लांदी लांदी ने। यार भाई गिल्ली थी, एक पहला ला ली, दोबारा फिर या ला ली। लो जी, इब या बेरा नी के, मन्ने तो बेरा ही कोनी इन चीजां का के है के नहीं। मम्मी करेगी। देखो भाई के साज श्रृंगार इनका। सही हो गया मेरा क्या? ये नीचे जाएगी। देखो जी, देखो, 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 मैं करूँ बेटा, रुक जा। लो भाई, परफ्यूम बिठा लिया हाथ में, तो पूरा धुआं रहा है बस, जमा छैल बन गई। हाँ, छैल बन गई। लो भई, सुणन तो गए थे हम लेक्चर, पर लेक्चर नहीं मिला, कुछ और ही मिला। तो आज मैं होगी सही राजी। क्यों हुई राजी, उसका कारण भी बताऊंगी भई आपने। ऐसे तो थंबनेल तै आइडिया आपने लगा भी लिया होगा कि मैं क्यों राजी हुई हूँ। तो रात के बज लिए हैं, आज 9:15 हो गए, ना रोटी खाई ना कुछ। के है? कोनी, बिस्कुटां का जोर दे रही है। आज मैं राजी हो रही हूँ, कुछ राजी हो रही हूँ। के हो गया राजी हो? हाँ? के हो रहा है? मैं आज कुछ स्पेशल मिला। के मिल गया स्पेशल? ना भाई, दिखाई देती हूँ। मैंने ना ये खोल के भी नहीं देखा, इसमें मिला क्या है। क्या है यो? मन्ने मिला भई यो गिफ्ट। भाई कल भी जो, पास में लिया था, कल जो वीडियो डाली थी ना, जिसमें आपने यो विजिट करवाया था भाई, होम टूर करवाया था मेरे घर का, तो मेरा घर आया है फर्स्ट। जा तो भाई, बताओ भाई, या भी कोई हंसण की बात थी? हंसण की बात, खुशी की बात है यार। भाई देखो, आप भी करवाया था, कमेंट में बताइयो किसा था। हंसण की बात। वीडियो में प्यार तो दिया ही कोनी इतना, प्यार देवा तो वीडियो लंबी लिकड़ आ रे। इन्हें तो पसंद आवा तो प्यार तो मिला रे। भाई मेरा, सब्सक्राइबरां ने पसंद आया नहीं है। मेरा क्वार्टर, मेरा घर आया भाई डेकोरेशन में पहले नंबर पे, तो मुझे मिला ये गिफ्ट, इसलिए मैं ज्यादा खुश हो गई। तो मैंने सोचा भाई ये गिफ्ट मैंने पाड़ा नहीं, कितने तक नहीं, खोल के देखा आप सबके लिए, माँ भाई आप दो रहे, वो करांगे। और ये भी बताऊंगी भाई क्या क्या चीज मतलब उसमें देखी गई थी, किस बात पर फर्स्ट आया है, तो बने रहिए। चल, खोल ले और इसका सिर में दाबेगी। तो देखना भाई, के मैंने भी ना मेरा कुछ के आइडिया लगा सकते हो उसका। डिब्बा उसका भाई प्लास्टिक का है ना, प्लास्टिक का, पता नहीं क्या था। बाजण लाग रहा, स्टील का पाओगा, के हो सकता है बता इसमें भी। खोल ले थोड़ी नू के छंदर कर जा है। मेरे कागज काम आ जाएगा। हाँ, बेरा ना के करेगी तू इसने। खोल ले इसने। ना, ना। कर रही तमाशा। चेपी तो नहीं ला रखी, जणू सोना था रखे। ना भाई, आज यो डब्बा मिल्या तो हम भी प्यार द्यो। छोरी ने सिल्वर बटन मिल गया थोड़ा सा। हाँ। गोल्डन तो के बेरा कद मिलेगा, सिल्वर ही नहीं पहुंचा पा रहे हो आप लोग, प्यार तो देंदे नहीं इसने। इतना अच्छा देखो घर, वीडियो बना के डाली इसने, उसमें प्यार नहीं दिया। और इन यहाँ पे इतना अच्छा पसंद आया इसने कि गिफ्ट तक मिल लिया घर, और आप लोगों ने वीडियो नहीं पसंद आई। थोड़ा सा शेयर करो वीडियो को, कमेंट करो अच्छे अच्छे, सपोर्ट करो। हैं? है तो डिब्बा है। वो तो टेप मारा, किसको बताई ना, लखोण की उन्होंने पकड़ा देंगे। वैसे भी नुक्का नु काट दे ना। और लो भाई, कै किलो का होगा? 4 का तो होगा। हैं? यो मिलो भाई। हाँ, ठीक है, मैं तो दमड़ दमड़ बाजे है तो बात। ये चक्कर, ये पुराना हो रहा है। देखी कौन ले भाई, टेप ही पुरानी हो रही। ये तो अपना, यो भी बैटरी हटता। जी, ये छोटू गिफ्ट लेके बैठ गया है। आप क्या कहना चाहोगे गिफ्ट के लेके? कैसा लग रहा है आपको? अच्छा तो लग रहा है, पुराना लग रहा है। अच्छा तो लग रहा है, पर पुराना है। पुराना कहाँ से दिख रहा है भाई आपको ये? ये लिख रखा है, ये पुराना है। ये पुराना है, लिख रखा है। बस गया होगा, अगला कई दिन का रहेगा। और यो गिफ्ट मिला है, वैसे तो मिलना चाहिए मेरे पति देव को भाई, क्यों स्पेशली तो मिला भाई, यो जो आपने दिखा है, I love Haryana. इसने आज कति काल को दिन वीडियो में धुम्मा ठा दियो, दिखा ली बे। तो भाई वीडियो में कति इसने धुम्मा ठा दिया सारा, I love Haryana, Haryana छा गया बड़ा पूरा स्क्रीन पर, I love Haryana चल रहा था भाई। तो इतनी प्रशंसा हुई, तो ये गिफ्ट तो मेरे पति के लिए बनता है। दे दूं आपको? लो। ना, बस तन्ने ही बनया रे। मन्ने कोनी खुशी, तन्ने खुश, तू खुश तो मैं खुश। तो यो हम सारे आज राजी हो गया, खाना भी नहीं खाना। भाई, सबसे राजी होने का एक कारण और है, क्योंकि लोगां का नू थी भाई, जो म्हारे घर की डेकोरेशन थी, इतनी जला है लोग, इतने जला है सच में भाई, बता थोड़ी दुख भी होवे है, लेकिन अब स्वाद भी आ रहा। मन्ने पहला दुख होया था सुन के, जब लोगां के मुंह तै सुनी थी कि इसका क्वार्टर और या कुछ नहीं कर सकती, या कुछ नहीं कर सकती, इसने क्या आवा है, इसने क्या ये बना सके है, इसका क्वार्टर तो जमा नू पाओगा। मतलब हाँ भाई, मतलब लेडीज इतनी कित्ते जा लो भाई, गाम गुम्मा में होया करती, लेकिन बाहर भी ये चीज आके भी ये करे है ना, जो कोई वीडियो ऐसी देखता हो तो थोड़ी अक्कल ला लियो, कोई भी कुछ कर सके है, किसे तई नू जज नहीं करना चाहिए। तो भाई जज करया उनने, तो आज उनका लग्या मुंह पर थप्पड़। जब मुझे ये फर्स्ट प्राइज मिला तो सब मुंह बंद हो गए भाई सबके। तो सही बात है भाई, भौंकणिये भौंकते रहेंगे, आप ही ने अपना काम करना चाहिए। पर जब ऐसा सुना तो दुख तो होवे है ना जी। किसी को देख के जज ना करो कि किसी को देख के जज नहीं करना चाहिए भाई, कोई भी किमें भी कर सके है, किसी टाइम कुछ भी हो सके है। तो ये हरियाणा छा गया भाई म्हारा पूरा। तो जब ये छाया तो लोग और जल गए, लुगाइयां काम है भाई जलना, तो थोड़ी सी और जल ली। ओए, इसमें हम घालांगे, के घालां, मैं घी घालां, मैं 5 किलो घी आज का सही काम आ गया म्हारा। लाडू घाल दे मेरे, बना के दिया तन्ने मैं। हाँ, ये लाडू बनावा है हमारे पति देव के। लाल के रखती। लाल क्यों को बताओ भाई, मेहनत भी करी मन्ने, ये भी लाडू फिर सजाया किसने था? भाई मैं अकेले लग रही, देख, सारा क्रेडिट तो मैं चौधरी साहब ने भी नहीं दे सकती। हाँ, बना के लाए, लेकिन लगाने का आइडिया मेरा था। ये लगाना था इस दीवार पे, वो नहीं दिखता भाई, और इस दीवार पर सामने एकदम चमक गया। पहले उस दीवार पर आधा लगा दिया था आपने, लगा दिया था। हाँ। लगा दिया था अभी सच में। फिर मैंने सोचा ना, मैं पाड़ देंगे इसमें, जो कुछ भी लग रहा था वो पाड़ के इस पर लगाया भाई, तो चमक गया भाई अपना हरियाणा तो मैं ठा दिया कति। और एक बात और, बाहर आके इतना देखा भाई, हरियाणा के आदमी पर लोग कसूते जले भाई, जो अदर गांव में तो जला ही जला है, अड़ोसी पड़ोसी। पड़ोसी भी जला है, आड़े भी नुए बुरा हाल है भाई। तो जो भी कोई बाहर देखदी हो ऐसा, मतलब जो बाहर रहती है, तो एक दूसरे पे मत जलो भाई, बहनों मेरी, कुछ नहीं रखा है जलने में, है ना भाई? जला तो मेरा तो के लिया अपने आप पे में वो। हम हो रहे हैं आज सारे खुश, हम करांगे पार्टी बैठ के, एक एक पैग लगावांगे हम। पीनी है, कुकर होगा ना। वैसे भी भाई ये इतनी बोतल ले ला के इधर रखी है, तो एक एक डाटा मारांगे हम। बोतल देखिए, वो कौन सी बताइए। बोतल बताइए इसने। अभी रात के बज गए हैं 9:30, हमने खाना नहीं खाया है, इब हम खावांगे खाना। आज पूरा दिन आप तो दिखाया अभी, जब 4 बजे गए थे और हम आए हैं 8 बजे, तो सारा तो दिन लग गया, 2-3 घंटे लग गए भाई, पर खुशी हुई आज जाके, मतलब आज ऐसा लगा हाँ भाई कुछ हुआ, खुशी हुई। जब भी प्राइज भी चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, लेकिन ये हुआ ना कि इतने मतलब 100-150 घरों में से जब अपना एक घर फर्स्ट आता है तो कैसा लगता है भाई, बहुत अच्छा लगता है। तो ऐसी फीलिंग आज, बहुत तगड़े वाली फीलिंग आ रही है आज मेरे को भी अच्छी सी। तो भाई अब खाना वाना बनाएंगे, खाएंगे। तो भाई आप सबको कैसा लगा, और जो नहीं देखा किसी ने, होम टूर नहीं किया भाई कैसा था, किस बात पे गिफ्ट मिला है, तो इससे पिछले वाली वीडियो देख लियो, दिख जाएगा इसमें क्या डेकोरेशन थी पूरा। इसमें तो क्या दिखाऊं, तो वो देखो स्वाद तो वो भी ले रहा है उसके पूरे, जब से आया भाई, भैया खोल दो, खोल दो। तो भाई अब बना लेते खाना दाना। तो सारे ठीक ठाक हो गए, सारा ना जोड़ की जयराम जी की, और अपना प्यार बनाए रखना।